भारतवासी बंजारा भाई और बहनों, तमारे समोर श्री राम नवमी, राम जन्मे महोत्सव पर ई कॅसेटेरो कार्यक्रम हम शुरुआत कररे छा। जना समाजेरे माई जना भजनेर शुरुआत हुई, जना म कॅसेटे माई को 1942 कनेती जना प्रेमदास बापून ई छंद लागो भजनेरो। आणि वोतेती जना शुरुआत हुई सारी समाजेर माई। प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापू, अशी दोई भाईर जोडी जना समाजेर माई निकळी, जना समाजेन भजन ई कळो। आणि कळो म्हणजे काही हनु साधारण कोनी कळो। जना जवळ जवळ 200 चालेर निर्माण हुई, 200 चाल। अनेक रंगेर विषय, अनेक अनेक विषय पर भजनेर लिखाण हुयो। दोई भाई सामुती भजनेर गाता निकळे, सीडी कॅसेट वेगी, समाजेन कल्पना छ, मालम छ। तो ई से आशीर्वाद, वो आदिमायारो आशीर्वाद, वो जगदंबारो आशीर्वाद, वो सामत दादारो आशीर्वाद, प्रभु सेवादास महाराजेरो आशीर्वाद करताणी ई से खेळ खंडोबा हुयो समाजेर माई। तो धन्यवाद छ। सामळेवाळ तमारे समोर 2021 सालेरे माई म प्रेमदास बापूरे आशीर्वादेती, ज्योतिरामजी बापूरे आशीर्वादेती, देवी देवतारे आशीर्वादेती भाग नंबर ई 12वो ई म सादर कररो छु। तम ए भागेन सामळियो आणि विचारेर एक विचार करियो आणि मन समाजेर सेवा सारू प्रोत्साहन देते रियो। अशे तरेर सामळेवाळे श्रोतान, बेटी हुई मंडळीन सेन नमस्कार करताणी म भजनेन सुरुवात करू छु। भजन एक नाम मात्र छ, भजनेर माई विचारेर जडी छ, विचारेर जडी छ। आणि वो जडीन जो कोई खावच, जो खावच, वोरो उद्धार वे जावच, उद्धार वे जावच। अशे तरेर भजन कीर्तन, कीर्तन, कीर म्हणजे दाट, तन म्हणजे गवत। अशे तरेर हे शरीरेरे माई, संसारेरे माई, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, ई जो दाट हो शरीरेर माई राबो हुए छ, येन परली पार भगाय सारू कीर्तन भजन छ, कीर्तन भजन छ। अशे तरेर भगवानेन नमस्कार करताणी, प्रार्थना करताणी भजनेन म सुरुवात करू छु। हो, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गा परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। पंढरीनाथ महाराज, गोपाल कृष्ण भगवान, सती सामत की, सेवालाल महाराज की, संत रामराव जी महाराज की, सद्गुरु श्री प्रेमदास महाराज की, गुरु माऊली ज्योतिराम जी महाराज की, सब संतन की। ओम गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला। गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला। गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला। गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला। हे देवकी नंदन गोपाला, वसुदेव नंदन गोपाला। देवकी नंदन गोपाला, वसुदेव नंदन गोपाला। देवकी नंदन गोपाला, वसुदेव नंदन गोपाला। देवकी नंदन गोपाला, वसुदेव नंदन। हा, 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 गोपाला। गोपाला, गोपाला, साऱ्या पृथ्वीला गुंतून ठेवणारा गोपाला. अशे तरेर मेरे भाइयो, आणि वो भगवान सारी दुनियार माई भरार ताणी अलग आजी वेगळो निराळो छ, निराळो छ। संत के, एकच दोरा भरुनी सारा, एकच दोरा भरुनी सारा, एकच मागे पुढे, त्याचा लांब पदर कुणीकडे या हरी. अशे तरेर भगवान साधू संत केताणी चले गे की भगवानेर लीला अगाध छ, अगाध छ। करताणी सर्वप्रथम भजनेन आपण सुरुवात करेचा। सुरुवात करेर अंगाडी जेन बुद्धिरो दाता कच, जेन गणपती कच, जेन शिव पार्वतीरो बाळा कच, ओन आपण नमस्कार करा, प्रार्थना करा, प्रार्थना। विनंती गणेश गणराज श्री गणपती। मंगल मूर्ती। तन मन धनती हाक मारूचू, करू तारी स्तुती। रुढी रुढी आजो, आजो, आजो रे, तारे भगतेन पार लबाजो रे। आजो, आजो रे। विनंती गणेश गणराज श्री गणपती। मंगल मूर्ती। तन मन धनती हाक मारूचू, करू तारी स्तुती। रुढी रुढी आजो, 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 आजो रे। तार भरोसे वाजा गाजा, शक्ती तारी करन मजा। मोह मायारो मोटो बोजा, भोळे बालकेन साई वेजा। 64 कलारो सूत्रधार, तू कर्ता हर्ता। तारे कन सत्ता। तार नामेरो पाडू पुकार, वाचू तार गाथा। अरे, ए मेरे भाई, आजो, आजो रे। ए गजानन महाराज, तारे भरोसे भी हमारो बाजा गाजा चालरो छ। कारण तू बुद्धिरो दाता छी, तारो ई आशीर्वादेरो पंजो छ। करताणी हम बोलरे छा, आम्ही समाजेर सेवा कररे छा। आणि 64 कलारो तू सूत्रधार छी, तू कर्ता हर्ता, तारे कन ऊ सत्ता छ करताणी। तार भरोसे वाजा गाजा, शक्ती तारी करन मजा। मोह मायारो मोटो बोजा, भोळे बालकेन साई वेजा। 64 कलारो सूत्रधार, तू कर्ता हर्ता। तार कन सत्ता। तार नामेरो पाडू पुकार, वाचू तार गाथा हो। वा भाई, वा भाई। आजो, आजो रे। चालक मालक तू सेरो, वेळ प्रसंगे बुद्धी देरो। भाव भक्तून साई वेरो, विचारधारा तूच बोलारो। भाई बोल, भाई बोल। पुरा लवे दे मातारो नाम, मेलू चरणे माता। देद बुद्धिमत्ता। थाळी नगारा झांझ बजावू, वाट मलव तारे। वा भाई, वा भाई। वा भाई। आजो, आजो रे। हो, सारी पृथ्वीरो, सारी दुनियारो तू चालक मालक कर्ता हर्ता। सेन वेळे प्रसंगे पे बुद्धी देवाळो असो तू गौरी गणेशा। भाव भक्तोन वेळो वेळ जो तोन हाक मारछ, उन साई वेवाळो असो तू गजानन महाराज। हम तोन थाळी नंगारा झांझेर शिरो आधार लेताणी हम तोन भजनेमय विनंती करेचा। दी दीन दयाळा, तू घाल लीळा, वैजयंती गळेम माळा। वा भाई वा, भाई वा, भाई वा। रूप विकराळ सुंडेवाळा, कपाळेन गंड टिळा। बोल भाई बोल, भाई बोल। ज्ञानेरो भंडार तारे कन शिवेरो बाळा। तार लाली कळा। वा भाई वा, भाई वा। भरी सभाम रंग लाजो आजो वेळा। वा भाई वा। आजो, आजो रे। ए, दीन दयाळा तू घाल लीळा, वैजयंती गळेम माळा। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। रूप विकराळ सुंडेवाळा, कपाळेन गंड टिळा। वा, वा। ज्ञानेरो भंडार तारे कन शिवेरो बाळा। वा भाई वा। तार लाली कळा। भरी सभाम रंग लाजो आजो एक वेळा रे। भाई, वा भाई। आजो, आजो रे। ए, अर्जी करू छू मर्जी तारी, सहल विनंती संतोषेरी। बेस उंदरे प मार भरारी, प्रगट वेजो कृपा तारी। वा भाई वा, भाई वा। लंगा दनावेन परली पार तू लंबोदरा। अरे वा। मन दे द सहारा। छाया प्रभु तारी रे, नमो ओमकारा। आजो रे। असो तू परली पार लंगायवाळो। आज ए समाजेर माई जर दिटे तो कोरोना ए काळेरे माई, महामारी ए काळेरे माई सारी दुनिया त्रस्त छ, सारी दुनिया हळहळ कररी छ। करतानी ए भगवान, हम तोन कॅसेटेरे माध्यमे माईती, भजनेरे रूपेती हम तारे सामू बारंबार विनंती कराचा, प्रार्थना कराचा की ये समाजेर हाल काई वेरो छ, ये हालेन, ये दुखेन परली पार करेवाळो तारे शिवाय दुसरो कोई। करतानी असो तू समाजेरो रखवाली, समाजेरो कैवारी प्रभु सेवादास महाराज, हम तोन विनंती कराचा, पुनश्च तोन प्रार्थना कराचा, कारण ये समाजेरे माई तू समाजेन आव करतानी केगो, कना आवची तू, हे भाया, हम तार से गोर बंदा, तार वाट देखरे छा, वाट। करतानी आजो रे सेवाहारी, भाव प्रेमेरी तुकारी, नाव लंगा द किनारी, घडी घडी अर्जी हमारी हो, घडी घडी अर्जी हमारी। आजो रे सेवाहारी, भाव प्रेमेरी तुकारी, नाव लंगा द किनारी, घडी घडी अर्जी हमारी हो, घडी घडी अर्जी हमारी। आजो रे सेवाहारी, भाव प्रेमेरी तुकारी, नाव लंगा द किनारी, घडी घडी अर्जी हमारी हो, घडी घडी अर्जी हमारी। आजो रे सेवाहारी, भाव प्रेमेरी तुकारी, नाव लंगा द किनारी, घडी घडी अर्जी हमारी हो, घडी घडी अर्जी हमारी। भाव भगतुरो भाया तू रखवाली। तारे बिना बापू कुण छ र बेली। जगेरो कैवारी हात सुतरेरी दोरी। तिन्ही तालेरो ब्रह्महारी रे। घडी घडी अर्जी हमारी, आजो रे सेवाहारी, भाव प्रेमेरी तुकारी। नाव लंगा द किनारी, घडी घडी अर्जी हमारी हो, घडी घडी अर्जी हमारी। तारे ऊपर भाया पक्को विश्वास। प्यासे वाळेरी बापू बुझा देस प्यास। घणी छ तारी आस, दी मारो बाळा सेवादास रे, घडी घडी अर्जी हमारी। घडी घडी अर्जी हमारी। घडी घडी अर्जी हमारी। तो पर समाजेरो विश्वास, हे प्रभु सेवादास महाराज, हे काळेन निवारण करेवाळो, तारे शिवाय अब कुणच वाली। संत के, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. अंती जाशील एकट्या प्राण्या, माझे माझे म्हणती. अरे बहीण कुणाची, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सखे सोयरे. वेड्या मायेचा बाजार, ई मोहमायारो बाजार छ आणि ये दुनियारो रखवाली तूची करताणी. मोह मायामा बाया लुबदवे रे छा. संसार सागरेमा जोका खारे छा. हा ताजो भ्रम खोटो, आखीरो पडदो पाटो. घटे घटेमा तूज बेटो. घडी घडी अर्जी हमारी. सेवा हरी, भावे मेरी तुकारी, धावा लगा किनारी. घडी घडी अर्जी हमारी, ओ, घडी घडी अर्जी हमारी. सद्बुद्धी देजो बाया, करा तो नंदावा. दुर्बुद्धी काढ बापू, गुण तारो गावा. ज्योतिरामेरी तुकारी, दुःख हटा जो बीमारी. कृपा सावली रे तारी रे. घडी घडी अर्जी हमारी. साधु रे सेवा हरी, भावे मेरी तुकारी, धावा लगा किनारी. घडी घडी अर्जी हमारी, ओ, घडी घडी अर्जी हमारी. हो, हो। तो अशे तरे ये दुनियारे माई, ये जगेरे माई, अब जगेर जर हवा दिटे, जगेर जर हवा दिटे, मेरे भाई, अतरा भला काळ बदलगो, अतरा काळ बदलगो कि राम राजमा दूध घणो, राम राजमा दूध घणो, कृष्ण राजमा घी, कृष्ण राजमा घी। अरे भिया, तमार हमार राजेमा दारू घणो, दारू घणो, सोच समजन पी। अशे तरेर, म्हणजे दही दूध अतरा बेभान वेतो, बेभान वेतो। पण अब ऊ छेनी, मेरे भाइयो। एके भजनेर माई बाबाजी केतानी चलेगे, प्रेमदासजी बापू, घी गमागो, दूध डगरगो, रेगो पावडर बाकी, रेगो पावडर बाकी, अशे तरेर। तो